बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब सुरक्षित होती। बख्तियारपुर में एक दुर्घटना होले है जेकरा में एक ट्रक जो है तेज गति से आते समय डिवाइडर से टकरा गए और वो पलटी कर गए है। ट्रक के अपने स्पीड पर नियंत्रण न रहे के कारण वो डिवाइडर से टकरा गए। ओकरा पर एफसीआई के चावल लोड हले, जे चावल सड़क सब पर बिखर गए और ट्रक बुरी तरह से क्षतिग्रस्त हो गए है। लेकिन सुखद समाचार ये है कि कोई भी व्यक्ति जान माल के कोई नुकसान न होले, सब सुरक्षित है। क्षेत्र के समाचार जानेला मगधी बेला के लाइक, सब्सक्राइब और बेल आइकन के दबा देथिन, तब कि जब भी हम वीडियो बनाइए अपने के पास पहुंचे। धन्यवाद।